नमस्कार दर्शक बंधु, आपण मानकु न्यूज पॉइंट को स्वागत। आज आपण देखा जाउछंती राज्य तथा देश विदेशर किछि गुरुत्वपूर्ण खबर। आज मुख्य खबर रे रही राज्य सरकारी कर्मचारी को बड़ भेटी बढ़िला आढ़क बोनस। मे द्वितीय सप्ताह मैट्रिक फलाफल मार्च 19 रु खाता देखा आरंभ। प्रधानमंत्री मातृवंदना योजना गर्भवती को मिल 11,000 टंका। राहत वीर सहायता राशि वृद्धि। दुर्घटनाग्रस्त आहत को साहाय्य कले मिल मोटा अंकर टंका। राज्यसभा प्रार्थी नवीन भक्त एकाठी। नवीन निवास होईची गुप्त रणनीति। नंबर आधारित डीएल व्यवस्था आरंभ। ट्रैफिक नियम उल्लंघन कले रद्द हेब डीएल। पारादीप बंदर रे ग्रीन हाइड्रोजन प्रोजेक्ट को अनुमोदन। प्रधानमंत्री को धन्यवाद जनइले मुख्यमंत्री। भयंकर है युद्ध। अमेरिका एयरबेस उपर आक्रमण कला ईरान। पुलिस रो बड़ कार्यानुष्ठान। 2 दिन में 30 कोटी रु अधिक गंजाई जबत। पेट्रोल दर रे लागिला निया। ईरान इस्राएल युद्ध भितर भारत में पेट्रोल हेब महंगा। दर्शक बंधु, संपूर्ण खबर को जानवा हेले भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु एवं चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन दबाई दिंतु, जहाद्वारा प्रतिदिन एमिति ताजा खबर सर्वप्रथमे पाई परिबे। चलंतु आरंभ करिबा आजिर प्रथम खबर। सरकारी कर्मचारी को बड़ भेटी बढ़िला आढ़क बोनस। राज्य सरकारी कर्मचारी आढ़क बोनस एवं पर्वपर्वाणी एडवांस वृद्धि करा जायछि। राज्य अर्थ विभाग पक्षरु ए संपर्क में विज्ञप्ति जारी करा जायछि। जेउ मानकर दरमा 31 मार्च 2026 पर्यंत मासिक 46,000 किंबा ताठारु कम थिबो सेमाने एथर 7,400 टंका आढ़क बोनस पाइबे। शिक्षानुष्ठान कर्मचारी माने मध्य यही सुविधा पाई पारिबे। यह व्यतीत परिवार पेंशनभोगी एवं अतिरिक्त पेंशनभोगी माने मध्य यही अनुदान पाइबे। जदि सरकारी संगठन कर्मचारी दरमा 10,000 किंबा ताठारु कम हुए तेबे सेमाने को 3,500 टंका बोनस मिलिबो। परवर्ती खबर। राज्यसभा प्रार्थी नवीन भक्त एकाठी। नवीन निवास होईची गुप्त रणनीति। नवीन को राज्यसभा प्रार्थी घोषणा सह ओडिशा राजनीति कड़ लेउटाउछि। दिने शत्रु होई लड़ुथिबा कांग्रेस को साथी करी राज्यसभा आसन हातेइबा पई गोटी चलाउछंती नवीन। ना घोषणा पूर्वरु अति गुप्त ढंग से नवीन निवास बीजेडी और कांग्रेस मुखिया मध्य होइथिला राज्यसभा डील। गत सोमवार बहु समय धरी आलोचना पर दत्तेश्वर नाँ निजे कहिसंती भक्त। परवर्ती खबर। प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला को सरकार देवे 11,000 टंका। यही योजना रे सामिल होउथिबा महिला को 11,000 टंका जोगाई देवे केंद्र सरकार। महिला मानक पई भारत सरकार महिला और शिशु विकास विभाग द्वारा यह आयोजित होईछि। यही योजना देशर महिला मानक अनेक सुविधा जोगाई देउछि। प्रधानमंत्री मातृवंदना योजना अधीन रे गर्भवती को 11,000 टंका आर्थिक सहायता प्रदान करा जाउछि। यही योजना भारतर समस्त राज्य रे लागू होईछि। प्रधानमंत्री मातृवंदना योजना रे गर्भवती एवं स्तन्यपान कराउथिबा महिला माने आवेदन करि परिबे। यही योजना माध्यम रे गर्भधारण समय ठारू शिशुर जन्म पर्यंत 3टी किस्ती रे 11,000 टंका आर्थिक सहायता जोगाई दिया जिवो एवं यही टंका डीबीटी माध्यम रे महिला को बैंक अकाउंट को पठा जिवो। यही योजनार लाभ पाइबाकू महिला माने ऑनलाइन एवं ऑफलाइन प्रक्रिया माध्यम रे आवेदन करि परिबे। परवर्ती खबर। खामनेई मृत्यु पर रक्तमुखा ईरान। अमेरिकार 27टी एयरबेस उपर मिसाइल माड़। ईरान एवं अमेरिका मध्य जारी रही महासमर एवं एक भयंकर रूप नहीं। ईरान पक्षर मध्यप्राच्य थिबा अमेरिकार प्रमुख एयरबेस गुड़िक उपर शताधिक मिसाइल एवं ड्रोन माड़ करा जायछि। अमेरिका कहिछि जे यही आक्रमण रे खूब कम क्षयक्षति होईछि। सूचना अनुसार जना पड़ी जे अमेरिकार नौसेना एक सर्विस सेंटर उपर मिसाइल माड़ होईछि। आबुधाबी रे थिबा एयरबेस पाखरे मिसाइल माड़ जोगु किछि घरर क्षति होईछि। दुबई एवं कुवेत विमान बंदर रे सामान्य क्षय होईछि। अमेरिकार सामरिक शक्ति उपर कौनसी बड़ प्रभाव पड़ी नाही बोली अमेरिका कहिछि। परवर्ती खबर। राहत वीर सहायता राशि वृद्धि। दुर्घटनाग्रस्त आहत को साहाय्य कले मिलिबो मोटा अंकर टंका। दुर्घटना आहत को हस्पिटाल नेबार सहयोग करुथिबा राहत वीर सहायता राशि वृद्धि पाई। राज्य सरकार सेमानक सहायता राशि 5,000 टंका 25,000 टंका करिसेंती। राहत वीर को
ଯଥାଶୀଘ୍ର ସହାୟତା ରାଶି ପ୍ରଦାନ କରିବା ଲାଗି ପ୍ରତି ଜିଲ୍ଲାରେ ପ୍ରତିକାର ଅଧିକାରୀ ନିଯୁକ୍ତ ହେବେ। ଜିଲ୍ଲା ସ୍ତରରେ ଜିଲ୍ଲାପାଳ ଏହି ଅଫିସରଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତ କରିବେ। ପିଏମ୍ ରାହତ ଯୋଜନାରେ ଏହି ଅର୍ଥରାଶି ମିଳିବ। ଅଧିକ ହସ୍ପିଟାଲରେ ଚିକିତ୍ସା ସୁବିଧା ଯୋଗାଇବା ପାଇଁ ବଡ଼ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି। ରାଜ୍ୟରେ ପଞ୍ଜୀକୃତ ହସ୍ପିଟାଲ ସଂଖ୍ୟା 773କୁ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି। ଏନେଇ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ସହିତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିଭାଗ ମଧ୍ୟରେ ଭିସିରେ କରାଯାଇଥିବା ବୈଠକରେ ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଛି। ଏହି ବୈଠକରେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଡକ୍ଟର ମୁକେଶ ମହାଲିଙ୍ଗ ଏବଂ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀମାନେ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପଟ୍ଟା ସଂଶୋଧନ ପାଇଁ ଆର୍ଆଇ ନେଉଥିଲେ ଲାଞ୍ଚ, ମାଡ଼ି ବସିଲା ଭିଜିଲାନ୍ସ। ଲାଞ୍ଚ ନେଇ ଭିଜିଲାନ୍ସ ଜାଲରେ ରାଜନଗରର କେରାଡ଼ଗଡ଼ ଆର୍ଆଇ ଧରାପଡ଼ିଛନ୍ତି। କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଜିଲ୍ଲା ରାଜନଗର ତହସିଲ ଅନ୍ତର୍ଗତ କେରାଡ଼ଗଡ଼ ସର୍କଲର ରାଜସ୍ୱ ନିରୀକ୍ଷକ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ କେଶରୀ ବେହୁରା ଜମି ମାଲିକାନା ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ଅନୁକୂଳ ରିପୋର୍ଟ ଦେବା ପାଇଁ ଲାଞ୍ଚ ନେବା ବେଳେ ଓଡ଼ିଶା ଭିଜିଲାନ୍ସ ହାତରେ ଧରାପଡ଼ିଛନ୍ତି। ଜଣେ ଜମି ମାଲିକ ନିଜର ଉତ୍ତରାଧିକାରୀ ସୂତ୍ରରେ ଜମିର ମାଲିକାନା ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ଅନଲାଇନରେ ଆବେଦନ କରିଥିଲେ। ଏହି ମାମଲା ସପକ୍ଷରେ ତଦନ୍ତ ରିପୋର୍ଟ ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ଆର୍ଆଇ ଶ୍ରୀ ବେହୁରା 5,000 ଟଙ୍କା ଲାଞ୍ଚ ଦାବି କରିଥିଲେ। ଏଥିରେ ଅତିଷ୍ଠ ହୋଇ ଜମି ମାଲିକ ଜଣକ ଭିଜିଲାନ୍ସ ବିଭାଗର ଦ୍ୱାରସ୍ଥ ହୋଇଥିଲେ। ପୂର୍ବ ଯୋଜନା ଅନୁସାରେ ରାଜନଗର ତହସିଲ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ସମ୍ମୁଖରେ ଯେତେବେଳେ ଶ୍ରୀ ବେହୁରା 5,000 ଟଙ୍କା ଲାଞ୍ଚ ନେଉଥିଲେ, ସେତିକି ବେଳେ ଓଡ଼ିଶା ଭିଜିଲାନ୍ସର ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଟିମ୍ ତାଙ୍କୁ ମାଡ଼ି ବସିଥିଲା। ଗିରଫ ପରେ ଶ୍ରୀ ବେହୁରାଙ୍କ ସହ ଜଡ଼ିତ 2ଟି ସ୍ଥାନରେ ଏକକାଳୀନ ଚଢ଼ାଉ ଜାରି ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ନମ୍ବର ଆଧାରିତ ଡିଏଲ୍ ବ୍ୟବସ୍ଥା ଆରମ୍ଭ। ଟ୍ରାଫିକ୍ ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ କଲେ ରଦ ହେବ ଡିଏଲ୍। ଦେଶରେ ରାସ୍ତା ଦୁର୍ଘଟଣା ହ୍ରାସ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ଦାୟିତ୍ୱ ସମ୍ପନ୍ନ ଗାଡ଼ି ଚଳାଇବାକୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ନମ୍ବର ଆଧାରିତ ଡ୍ରାଇଭିଂ ଲାଇସେନ୍ସ ବ୍ୟବସ୍ଥା ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଯୋଜନା କରିଛନ୍ତି। ଏଥିରେ ଟ୍ରାଫିକ୍ ଆଇନ ଉଲ୍ଲଂଘନ କଲେ ଡିଏଲ୍ ରଦ କିମ୍ବା ସସ୍ପେଣ୍ଡ କରାଯିବାର ପ୍ରାବଧାନ ରହିବ। ନମ୍ବର ଆଧାରିତ ଡିଏଲ୍ ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଡିଏଲ୍ରେ ନମ୍ବର ବା ପଏଣ୍ଟ ଦିଆଯିବ। ଟ୍ରାଫିକ୍ ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ କଲେ ସେଥିରୁ କିଛି ନମ୍ବର କାଟି ନିଆଯିବ। ଯଦି ସବୁ ନମ୍ବର ଶେଷ ହୋଇଯିବ ତେବେ ଡିଏଲ୍କୁ ରଦ କରାଯିବ, ନଚେତ୍ 6 ମାସ ପାଇଁ ସସ୍ପେଣ୍ଡ କରାଯିବ। କିନ୍ତୁ ଲଗାତାର ଭାବେ ଯଦି ଟ୍ରାଫିକ୍ ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ କରାଯାଏ, ସେହିଭଳି କ୍ଷେତ୍ରରେ ଡିଏଲ୍କୁ ରଦ କରି ଦିଆଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମେ ଦ୍ୱିତୀୟ ସପ୍ତାହରେ ମାଟ୍ରିକ ଫଳାଫଳ। ମାର୍ଚ୍ଚ 19ରୁ ଖାତା ଦେଖା ଆରମ୍ଭ। ମାଟ୍ରିକ ପରୀକ୍ଷାର ଖାତା ଦେଖା ପ୍ରକ୍ରିୟା ମାର୍ଚ୍ଚ 19 ତାରିଖରୁ ଆରମ୍ଭ ହେବ। ବୋର୍ଡ ସଭାପତି ଶ୍ରୀକାନ୍ତ ତରାଇଙ୍କ ସୂଚନା ଅନୁଯାୟୀ ରାଜ୍ୟର 51ଟି କେନ୍ଦ୍ରରେ ଏହି ଖାତା ଦେଖା କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ପନ୍ନ ହେବ। ଚଳିତ ବର୍ଷର ମାଟ୍ରିକ ପରୀକ୍ଷା ଫେବୃଆରୀ 19 ତାରିଖରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇ ମାର୍ଚ୍ଚ 2 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲିବ। ଏଥର ପ୍ରାୟ 5 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମାଟ୍ରିକ ପରୀକ୍ଷାରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ପରୀକ୍ଷା ସୁରୁଖୁରୁରେ ସମ୍ପନ୍ନ ହେବା ପାଇଁ ବୋର୍ଡ ପକ୍ଷରୁ ସମସ୍ତ ପ୍ରସ୍ତୁତି କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପାରାଦୀପ ବନ୍ଦରରେ ଗ୍ରୀନ୍ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଅନୁମୋଦନ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ପାରାଦୀପ ବନ୍ଦରରେ ଗ୍ରୀନ୍ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଓ ଆମୋନିଆ ଭଳି ପରିବେଶ ଅନୁକୂଳ ଜାଳେଣୀର କାରବାର ହେବ। ଏଥିପାଇଁ କେନ୍ଦ୍ର ବନ୍ଦର, ଜାହାଜ ଚଳାଚଳ ଓ ଜଳପଥ ମନ୍ତ୍ରାଳୟ ପକ୍ଷରୁ 797 କୋଟି ଟଙ୍କାର ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଜେଟି ନିର୍ମାଣ ପ୍ରସ୍ତାବକୁ ଅନୁମୋଦନ ମିଳିଛି। ପାରାଦୀପ ବନ୍ଦର କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ଏହି ପ୍ରକଳ୍ପ ଖର୍ଚ୍ଚର ପ୍ରାୟ 20% ନିଜେ ବହନ କରିବେ। ଆସନ୍ତା 24 ମାସ ମଧ୍ୟରେ ଏହାର କାମ ଶେଷ କରିବାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖାଯାଇଛି। ଆରମ୍ଭ ସମୟରେ ଗ୍ରୀନ୍ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟାନ୍ୟ ତରଳ ପଦାର୍ଥ ପରିବହନ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏହି ଜେଟିକୁ ବ୍ୟବହାର କରାଯାଇପାରିବ, ଯାହାଫଳରେ ବନ୍ଦରର ବ୍ୟବସାୟିକ ଲାଭ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାଜ୍ୟରେ ଖୋଲିବ ଆଉ 3ଟି ନୂଆ ମହାବିଦ୍ୟାଳୟ। ମନ୍ତ୍ରୀ ଦେଲେ ସୂଚନା। ଗୋଟିଏ ମତ୍ସ୍ୟ ବିଜ୍ଞାନ, ଗୋଟିଏ ପ୍ରାଣୀ ସମ୍ପଦ ଓ ଗୋଟିଏ କୃଷି କଲେଜ ଖୋଲିବ। ସୋନପୁରରେ ଖୋଲାଯିବ ମତ୍ସ୍ୟ ବିଜ୍ଞାନ ମହାବିଦ୍ୟାଳୟ, ଚିପିଲିମାରେ ପ୍ରାଣୀ ସମ୍ପଦ ଓ ବଲାଙ୍ଗୀରରେ କୃଷି କଲେଜ ଖୋଲିବ। ବ୍ରହ୍ମପୁର ଉପଖଣ୍ଡ ରଙ୍ଗେଇଲୁଣ୍ଡାରେ ଥିବା ମତ୍ସ୍ୟ ବିଜ୍ଞାନ ମହାବିଦ୍ୟାଳୟର 26ତମ ଛାତ୍ର ସଂସଦ ବାର୍ଷିକ ଉତ୍ସବରେ ଯୋଗଦାନ ଅବସରରେ ଏହା କହିଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ ଗୋକୁଳାନନ୍ଦ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଗଞ୍ଜେଇ ମାଫିଆଙ୍କ ନୂଆ ଚାଲ। ରାଜ୍ୟରେ ବଢ଼ିଛି ଗଞ୍ଜେଇ ତେଲର କାରବାର। ରାଜ୍ୟରେ ଗଞ୍ଜେଇ ମାଫିଆଙ୍କ ନୂଆ ଚାଲ ସମ୍ପର୍କରେ ରୋଚକ ତଥ୍ୟ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ପୂର୍ବରୁ କେବଳ ଶୁଖିଲା ଗଞ୍ଜେଇ ଚୋରା ଚାଲାଣ ହେଉଥିବା ବେଳେ ଏବେ ରାଜ୍ୟରେ ବଢ଼ିଛି ଗଞ୍ଜେଇ ତେଲ ପ୍ରସ୍ତୁତି। କୋରାପୁଟ ଓ ମାଲକାନଗିରିରେ ଗଞ୍ଜେଇ ତେଲ ଚୋରା କାରବାର ଜମାଇଛନ୍ତି ନିଶା ବେପାରୀ। ମାଫିଆଙ୍କ ପସନ୍ଦ ପାଲଟିଛି
गंजेई तेल गंजेईरु तेल तैयारी करबा पई गुप्त लैब व्यवहार करा जाउछि। ओडिशा रे तैयारी हेउथिबा गंजेई तेल आंध्र प्रदेश, तेलंगाना, गोवा, गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र और केरल पर्यंत रप्तानी हेउछि। निशा बजार रे 1 लिटर गंजेई तेलर दाम 11 रु 12 लाख टंका रहिछि। तथ्य कहूछि गंजेई तेल व्यवसाय रे शह शह कोटी टंकार कारोबार हेउछि। राज्य समेत राज्य बाहर निशा माफिया एही राकेट को चलाउछंती। परवर्ती खबर ट्रम्प को मारिबा पई षडयंत्र कोर्ट रे हाजर हेले पाकिस्तानी नागरिक। अमेरिकार प्रमुख राजनैतिक व्यक्तिविशेष को हत्या पई षडयंत्र करुथिबा अभियोग रे जड़े अभियुक्त पाकिस्तान नागरिक विरोध में न्यूयॉर्क कोर्ट रे यही सप्ताह रे एक मकदमा आरंभ होईछि। यही मामला रे अमेरिकीय राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प को एक संभाव्य टार्गेट भाव में नामित करा जाइछि। अभियुक्त आसिफ वर्तमान बुक्रेलिन फेडराल कोर्ट रे जूरी सम्मुख में हाजर होउछंती। दोषी साब्यस्त हेले तांको आजीवन कारादंड जेल होई पारे। परवर्ती खबर ट्रिब्यूनाल आगे रही 7टी जटिल समस्या 37% कमिलानी हीराकुद को आसुथिबा पानी। महानदी जल समस्या तदंत बेले ट्रिब्यूनाल आगे रही 7टी जटिल समस्या। प्रथम जल परिमाण को नहीं सठिक तथ्यर अभाव। ओडिशा कहूछि जे 1990 मसीहा परठारु हीराकुद को आसुथिबा पानी प्राय 37% कमी जाइछि। किंतु छत्तीसगढ़ एवं केंद्रीय जल कमिशन पाखरे थिबा रिपोर्ट सहित यह मेल खाउ नाही। दुई राज्यर पानी मापिबा पद्धति अलगा होइथिबारु प्रकृत में केते पानी कमिछि ता गणति रे बुझाइबा पई ट्रिब्यूनाल पई कष्टकर हेउछि। परवर्ती खबर राशन कार्ड रे बड़ परिवर्तन। एप्रिल 1 रु बदलिब 5टी नियम। सरकार एप्रिल 1 रु किछि कठोर एवं बाध्यतामूलक नियम लागू करने को निष्पत्ति नैछंती। यही नियम गुड़िकर लक्ष्य हेउछि राशन कार्ड तालिकारु अयोग्य हिताधिकारी को बाद देबा एवं प्रकृत में अभावी लोकंक पाखरे लाभ पहुँचवा। सरकार स्पष्ट करिसेंती जे राशन कार्ड रे तालिकाभुक्त प्रत्येक परिवार सदस्यों पई ई-केवाईसी बाध्यतामूलक। फेब्रुआरी 28, 2026 सुधा केवाईसी पूरण करिबारे विफल हेले मार्च 1 रु राशन बंद होई पारे। परवर्ती खबर सहरांचल गृह निर्माण मिशन को सुदृढ़ करिब पीएमएवाई अर्बान बंधु। प्रतिवर्ष 50 एकर जमी जोगाई देबे सरकार। राज्यर सहरांचल रे बसवास करुथिबा बासहीन और निम्न मध्यवित्त परिवार को सुलभ मूल्य रे पक्का घर जोगाई देबा लक्ष्य रे ओडिशा सरकार एक गुरुत्वपूर्ण पदक्षेप ग्रहण करिसेंती। मुख्य शासन सचिव उषा पाढ़ी कहिसेंती पीएमएवाई अर्बान बंधु योजना सुलभ मूल्य रे बासगृह निर्माण पई जमीर उपलब्धि को सुनिश्चित करने सह गृह निर्माण मिशन को अधिक सुदृढ़ करिब। प्रतिवर्ष 50 एकर जमी चिन्हट करा जिबा द्वारा गरीब परिवार को गृह जोगाण प्रक्रिया त्वरान्वित हेबो एवं सहरांचल रे पक्का घर सीमा वृद्धि पाइब। एही योजना पाई 120 कोटी टंकार व्यय बराद को मंजूरी प्रदान करिसेंती। परवर्ती खबर 32टी फेक यूनिवर्सिटी लिस्ट जारी कला यूजीसी। एठारे पढ़िले मिलिबनी चाकरी। विश्वविद्यालय अनुदान आयोग यूजीसी देशर चलीथिबा नकली विश्वविद्यालयर लिस्ट जारी करिछि। एही शिक्षानुष्ठान गुड़िक बिना स्वीकृति रे डिग्री प्रदान करुछंती। एबे यूजीसी एही यूनिवर्सिटी गुड़िक चेतावनी जारी करिछि। यह सह कहिछि नकली डिग्री रे चाकरी उच्च शिक्षा पाइबा बेआईन अटे। आयोग स्पष्ट भावे कहिछंती एही शिक्षानुष्ठान गुड़िक द्वारा प्रदान करा जाइथिबा कोनोसी डिग्री आईनगत भाव में वैध हेब नाही। तालिका को यार सरकारी वेबसाइट रे प्रकाश करी यूजीसी छात्र छात्री एवं अभिभावक मानकु जणाइछि।